जी नमस्कार प्रणाम। हम हैं राउर उपेंद्र पांडे उधो बाबा। ये फगुआ में आप सबके बीच एगो होली हम भेज रहल बानी। आप सब एक के सुने। ऐसा होली बा कहीं बजा के सुना बा कहीं लहार लुटो। कैसे बा बबुआ? होली है अरे उड़ेला गुलाल आइल महीनावा उड़ेला गुलाल आइल महीनावा महीनावा अरे उड़ेला गुलाल आइल महीनावा फागुन के। फगुनी बयरिया सरसों के फूलवा हिलावे बयरिया बनवा के मोहे लखतवा पघरिया सरसों के फूलवा हिलावे बयरिया। देखी देखी हो जाला अरे देखी देखी हो जाला जियारा बेहाल आइल महीनावा फागुन के। अरे देखी देखी हो जाला जियारा बेहाल आइल महीनावा फागुन के। होली में अरे कोई बजे ढोलक झाला मजीरा बाजेला ढोलक झाला मजीरा केहू खेले फाग केहू गावे जोगीरा केहू खेले फाग केहू गावे जोगीरा चुटकी पर अरे चुटकी
बरसा बरसवा परावेला होली रंगवा लगावे लोग दिलवा के खोली ए भाई बरिस बरिस में होने वाला विनोद बिहारी बरिस बरिस में आवेला आ लोग पूरा अपन वह विरोध झगड़ा उठा के खूब रंग लगावेला अरे बरिस बरिस परावेला होली रंगवा लगावे लोग दिलवा के खोली अरे होली में बुढ़वा कहे बुढ़िया के माल आइल महीनवा अरे होली में विनोद बिहारी रंगौल बड़े बाल आइल महीनवा धमा